1,00,000 बजेट रे आमे गोटे गेमिंग पीसी रेडी करूछु आ एथरे आमे जो प्रोसेसर यूज करूछु अल्ट्रा कोर 5 रो 225 एप रो प्रोसेसर ता सहित आमे मदरबोर्ड एथरे आमे यूज करूछु गीगाबाइट तरफ रु H810 MK रो DDR5 सपोर्ट आमे एथरे मदरबोर्ड यूज करूछु ग्राफिक कार्ड रे आमे यूज करूछु Asus तरफ रु RTX 5050 8GB DDR6 वेरिएंट रो गोटे आमे एथरे ग्राफिक कार्ड यूज करूछु रैम रे आमे यूज करूछु क्रूशियल DDR5 5600 मेगाहर्ट्ज रो 16GB सिंगल स्टिक आमे एथरे रैम यूज करूछु एसएसडी मध्ये सेम क्रूशियल रो 480GB Gen 4 रो एसएसडी आमे एथरे यूज करूछु एसएमपीएस रे आमे यूज करूछु डॉग रो न्यूली लॉन्च 650 वाट रो पावर सप्लाई 80 प्लस ब्रोंज सर्टिफाइड रो पावर सप्लाई आमे एथरे यूज करूछु एवं कैबिनेट रे आमे यूज करूछु जेब्रोनिक्स तरफ गुडे व्हाइट एडिशन रे कैबिनेट जारो मॉडल रहइबो जेब्रोनिक्स एफएक्स एज रो मॉडल रो आमे एथरे कैबिनेट मध्ये यूज करूछु और ये जो ओवरऑल आमे पीसी रेडी करूछु 1,00,000 बजेट रे पीसी टी हमर रेडी होउची तो ए प्रकार आपण पीसी बिल्ड करबा चाहउचंती तो हाईटेक टूल्स तो कांटेक्ट करंतु ये जो पीसी बिल्ड हमरो 1,00,000 बजेट रे आछी इंक्लूडिंग जीएसटी बिल सहित विथ वारंटी सहित तबे आसंतु निज निज ड्रीम पीसी हाईटेक टेक्नोलॉजी सहित बिल्ड करंतु जय जगन्नाथ।